बाबू, ये चाहा। बेटा, चल चाहा पी ले, ओकर बाद गैंती कुदारी धर, खेत जाबो। काबर? खेत काबर? मैं ना आज बिहनिया बिहनिया सपना देखे हंव, वो खेत म हंडा गड़े हे सोना के, त ओला निकालबो खोद के। नहीं गो, अइसना हंडा वंडा कभी भी निकलथे नहीं, त घर से जान वान लेके जाथे, हमला पैसा का जरूरत हे, छोड़ ना, रहन दे। अरे जब मिलत हे त रख लेथन ना, का जाथे हैं, भगवान देवत हे तहूँ सोचथस। तैं गाड़े रहेस का? नहीं, मैं नहीं गाड़े रहेंव रे। दाई ह ना सपना म आके कहिस हे कि वो खेत में गड़े हे कहिके, तेकर सेती कहात हंव तुला। अइसना नहीं होय गो, बिहनिया बिहनिया फालतू बात ला धर के बइठ लेथस। जा चुपचाप चाहा पियो, जा तरिया नहा धो के आ अपन। मोला चार ठन काम हे अउ। मोर बात ला सुनबेच नहीं करे। चल छोड़, महूँ महाराज करा पूछ लेथंव जाके। राम राम गा मंडल। राम राम ठाकुर, राम राम। दाढ़ी वाढ़ी बड़ दिन होगे नहीं बनाए गा, दाढ़ी वाढ़ी बनवा ले गा। अरे बना दे भाई, वो महूँ बाढ़ तो गे हव ये दे। ब्लेड रखे हस? मैं कहाँ ब्लेड पाहूँ गा? ठाकुर तैं हस जो ब्लेड मोर करा पूछथस। अरे तो सबो झन जानत हस मंडल ब्लेडे धर के आथे तब बनाथंव भैया दे। अब मोर कन तो ब्लेड नहीं है। दू तीन दिन रुक जा, हाँ। पर तोला ब्लेडे ब्लेड में तौल दहां। अइसे ना? हाँ। अरे लाटरी वाटरी लग गे का मंडल? लाटरी वाटरी नहीं लगे हे गा। अरे ना, आज बिहनिया पहाती पहाती एक ठन सपना देखे, हमर टूरा उही ला चिल्लाथे। हाँ, हाँ। का हे, मैं हमर खेत हे ना, तेमा हंडा गड़े हे। अरे बाप रे, हंडा गड़े? हाँ, बिहनिया पहाती पहाती देखे हंव गा। हाँ, हाँ। सुन ना भाई, हाँ, तैं बात ला कोनो बताबे मत। नहीं बताओं मंडल, काबर तहूँ मत बताबे, हैं, तहूँ मत बताबे। नहीं बताओं। हाँ, हाँ, नहीं बताओं, नहीं बताओं मंडल। ठीक है? हाँ, हाँ, मंडल, हाँ, हाँ। वही नहा धो के महाराज करा ठीक है मंडल, हाँ, हाँ। हाँ, चल ठीक है, जा। जय हो भोले भगवान, जय महादेव, हर हर महादेव। या महाराज भैया, पाँव परत हंव। जय भैया, आनंद मंगल कल्याण हो गा। अउ कइसे मंडल, कइसे बिहनिया बिहनिया लाज गा? अरे, मैं तोरेच घर जाने वाला रहेंव, तैं अच्छा होगे, इहींच मिल गेस। अच्छा, कइसे आए रहे हो मंडल? का बताओं महाराज भैया, पहाती पहाती ना एक ठन सपना देखे हंव। हाँ। हमर खेत हे ना, हाँ। ओमा बटलोही निकलत हे, ओमा पइसा, सोना, जवाहरात, हीरा, मोती सब भरा हे। अउ मैं देखथंव त दिखथे, अउ कोनो आथे नहीं, आरो पाथे, तहन फिर लुका जथे। त उहीच पूछे बर तोर करा आहूं कहात रहूं। कोन बेरा म देखे हो गा मंडल? मुंधरहा मुंधरहा देखे हंव, हाँ। 4, 4:30 के बीच में। अच्छा, बिहनिया के सपना हा सच होथे गा? हाँ, वो जानतेच हंव। अउ बिल्कुल वो कोन खेत में गड़े हे ना, हाँ। त चल के देख लेतेन। कोन मेर देखे हंव, ये आमा के पेड़ हे ना खेत में? आप मन के तो अबड़कन खेत हे मंडल, मोला आमा के पेड़ कोनो खेत में नहीं दिखे गा। नहीं, हमर में नहीं हे, वो गौटिया के खेत में हावय। अच्छा, गौटिया वाले खेत में हे गा? हाँ। त गौटिया त एक ठन ढेला ल नहीं देवे गा। जानत तो हंव, इच नाम तो से चिंता हे। तब का हे, इहू कि तोर बात ला सुनथे। हाँ। अउ तोर बात ला मानथे घलो वो हा। त मैं सोचे हंव, तोर बात ला सुनथे मानथे, तोरे कर गोठियाहूं कहिके। तेकरे नाम से तोर कर त आए हंव, उही बतात हंव गा। अच्छा, त ले अइसे करथन। हाँ। निकलही तेकर हमन आधा आधा बांट लेबो। आधा आधा। अतना मोर दाई गाड़ के गे हे, मोर सपना म वो आके बतावत हे, तहूं ला आधा चाहिए। अब अइसे न गा, मोरो कथा पूजा नहीं चलत हे। हाँ। अउ यही बहाना महूं थोड़ बहुत धन मिल जही। चल ठीक हे, महाराज ला खवाबे त पुरथे कहिथे, चल आधा तहूं रख लेबे। हाँ, त चल गौटिया ल मना लेथन उहू ल संग में गा। वो नहीं मानही त? अब दू चार पैसा के लालच दे देबो उहू ल गा। चल ठीक, तहीं गोठियाबे, मैं कुछू नहीं गोठियाऊं। हाँ, ठीक हे मंडल। हाँ, चल, चल, चला, ठीक, चला, चल। चल। एक ठो काम के बात बताओं सरपंच साहब। पर ओमा मोला 10% कमीशन देबे, तब मैं बताहूँ बात ला। अरे पागल, पहली काम के बात तो बता। तैं जुबान तो दे मोला, मैं तुरंत बताहूँ। अरे पहली काम के बात तो बता। कुछ भी कह सरपंच महोदय, पर हमर पोकर्रू मंडल तो अब गोटिया बन गे। कैसे? सुबह सुबह पोकर्रू मंडल मोर इती अइस हे, दाढ़ी बनात रहेंव, चौक में बैठे रहेंव त बतात रहिस हे कि ओखर बियारा म हंडा गड़े। ऐसे? अब ओखर पांचों उंगली घी में अउ सर ओखर कड़ाही में रही, सरपंच महोदय। ओला जिंदा भूंजे के इरादा हे का? भूंजे के इरादा नहीं हे सरपंच महोदय, वो तो गौंटिया बनही कि नहीं बनही बता। तैं दाढ़ी बना जल्दी से, अउ मैं जात हूँ कोतवाल करा। हाँ। गाँव मुनादी करा देत हूँ। हाँ, हाँ, हाँ। अउ ओमे जौन भी निकलही, ओतना में मैं ह गाँव के विकास। अरे वो गाँव के विकास ला छोड़, तोर मोर विकास ला पहिली देख रे दादा यहाँ। चुप पागल, चल पहिली दाढ़ी बना। बनाते हँव सरपंच महोदय मैं। सुनो, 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 सरपंच ह मुनादी कराए हे हो। पोकर्रू मंडल ला सपना आय रिहिस हे, ओकर बियारा म हंडा गड़े हे हो, अउ सरपंच के निगरानी में सब खुदाई होही हो, सब झन आना हे हो। या, मंडल, रुक तो, रुक तो, कोतवाल, रुक तो। ये कैसे होगे गा? ये बात ला कोनो नहीं जानत रहिस हे, तो ये कोतवाल कैसे जान रहिस गा, मुनियादी करत हे? तोला मोर सपना के बारे में कोन बताइस बेटा? ओ, त मैं जाना, मोला सरपंच किहिस मुनियादी करा दे, तब मैं मुनियादी करत हूँ दे। तब सरपंच ला कोन बता दिस? अब मैं जहाँ तक सुने हूँ, नाऊ बताइस सुने हूँ। त नाऊ ल कोन बताइस होही मंडल? का हे महाराज, बिहनिया बिहनिया ओ टुरा चिल्लइस हे, त मैं ह नाऊ करा गोठियात गोठियात आ पड़ेंव गा। अउ टुरा ल केहे भी हँव कोनो मत बताबे कहिके। ले मैं जात हँव, मोला वो आन पारा मुनियादी करना हे। चल, चल मंडल, जल्दी चलथन, गाँव वाला काय पहिली अपन निपटा लेथन काम ला। हाँ, हाँ, चल, पहले गौंटिया करा बात कर सकते हैं। गौंटिया करा बात करते हैं। जल्दी जल्दी करा बे। अरे बेरा होती आगे, कहीं काम नहीं होय। करा जल्दी। अच्छा, वो चुमड़ी फिर पूरा। और गौंटिया, राम राम। क्या? पाय लागू महाराज, जय भैया, आनंद मंगल। जय भैया, आनंद मंगल। और गौंटिया, सब बढ़िया, आनंद में? हाँ, सब बने गा, ये तो चलत हे धान पान के काम हे। हाँ। पानी पूरा पानी बादर में फंस जावत गा, कहाँ अभी काम धाम होवत हे। सब भगवान के मर्जी हे गौंटिया जी। हाँ, सबके अपन अपन किस्मत हे गा महाराज। चल बने गा सब किस्मत के। अब ये दे हमर मंडले के किस्मत ला देख ले। एकर पुरखा मन हा कब के हंडा गड़ा के गे रिहिन हे, बार बार मंडल ला सपना देवत हे। या, बढ़िया हे। चला मिल के खोजथन, कहाँ हे ते निकालथन हंडा उंडा ला। बराबर बराबर बांट लेबो गा। चला, कहाँ, कौन से खेत में गड़े हे? हमर खेत में नहीं गौंटिया, तुहर खेत में गड़े हे। अच्छा, ये बात हे फिर। जगह मोरे, खेत मोरे, जेन निकलही तेन मोर होही। अइसे कइसे हो जही जी, हैं? जब हमर पुरखा मन गाड़े हे, त हमर रही कि तोर कइसे हो जही? कइसे महाराज, सही बताय ला? सही हे, सही हे। अब अइसे गा, पैतृक संपत्ति तेकरे अधिकार हे। तोर पुरखा मन ला मोरे जमीन मिले रहिस गा गाड़े बर, हैं? अउ तोला एक कनिक का सपना आ गे, त वो तोर थोड़ी हो जाही भाई। अरे, अइसे कइसे भैया, जब हमर पुरखा मन गाड़ के गे हे, त हमर रही कि तोर रही हे? कइसे महाराज बताय ला? हाँ। हैं? त मोर जमीन में गाड़े हे, त मोर नहीं होही। झगड़ा मत होगा, हमर पास समय भी कम हे, समय नहीं गंवाना हे भाई। त ठीक हे, जेन निकलही तेमा के आधा अउ थोकन लऊ मोल देते, हा? थोक थोक ले तुमन रख ले आगा। बटही त बराबर बराबर बटही। तहूँ बराबर, महूँ बराबर, महाराज ला घलो बराबर देबो दान दक्षिणा। वइसने म कहाँ बनही मंडल, ते जानत अरे हस। तहाँ दाऊ अस गा अतना खेती खार तभो ले। अब भाई ठीक हे, चल अब बता कोन मेर गड़े हे वो हंडा ह। अरे वो हाँ, खेत हे नहीं, वो आमा के रुख हावे, ओकरे तरी हावे। अरे वो जमीन ला तो मैं बेच डरे हंव। त कोन ला? अरे उही ला। उही ला? उही ला। क्या हे गा? देख बेटा, काम के बात करे बर आए हंव। मैं ना एक ठन सपना देखे हंव। दिन मा कि रात मा? रात में देखे हंव। दिन में काबर नहीं देखे? दिन में मैं सुतंव नहीं ना। काबर नहीं सुतस? दिन में मोला नींद नहीं आवे बेटा। काबर नींद नहीं आवे? अरे नहीं आवे तो नहीं आवे, हैं? तोला का करना है? शांत मंडल, शांत। गुस्सा में बात ह बिगड़ जाथे। देख ना कैसे कैसे बात करथे, दिमाग खराब। ले, देखा, मोर से ज्यादा दिमाग ला खाथे। मैं बात करके देखत हंव। कर, तहीं कर, तहीं कर। देखा बेटा, हमन तोर खेत में खोदाई करबो बेटा। रांपा से कि गैंती से? गैंती से करबो। रांपा से काबर नहीं? रांपा से नहीं खोदावय। 1 फीट खोदबो कि 2 फीट खोदबो? हंडा के निकलत ले। हंडा काबर निकलही? ये मंडल ह सपना देखे हे। दिन में कि रात में? रात में। दिन में काबर नहीं देखे? अब दिन में सूता ही नहीं वो। दिन में काबर नहीं सुते? रुक, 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 मैं समझात हूँ मैं, हैं? देख बेटा, तोर फायदा के बात बतात हूँ। तोर खेत में गड्ढा खनबो हमन। ये काय करही? महूँ गड्ढा खोदहूँ रे, महूँ गड्ढा खोदहूँ। अउ ये हा? महूँ गड्ढा खनहूँ। तो मैं का करूँ? तेहा रापा में माटी ल झिकबे। हाँ। तो फिर गड्ढा काबर खोदबो? हंडा निकलही, हंडा। हंडा काबर निकलही? मंडल ह सपना देखे, एकर सेती। दिन में कि रात में? रात में, रात में, रात में। दिन में काबर नहीं देखिस? अरे यार। अरे तुमन एती सुन, एती, एती, मोर पास ना एक ठन अइसना बर एक ठन उपाय हे। छोड़ो, हटो, आ जाओ। अब सुन बेटा, मैं रात में सपना देखे हंव, मैं रात में सुतथंव, सुने, दिन में नहीं सुतंव। अब रात में का सपना देखे हंव कि मोर दाई ददा मन ह ना मोर खेत में हंडा गाड़े हे, ओमा पैसा हे, सोना चांदी हे, ठीक हे। अब ज्यादा सवाल झन करबे, सीधा जाबो खेत में, खेत के हंडा ल निकालबो अउ जतका पैसा होही ओला बराबर बराबर बांटबो। समझ आइस बात? ज्यादा सवाल करबे त गर्दन चुनवा दहब। समझ आइस बात? हाँ। चल, मुंह कान बंधाए, गोड़ नहीं बंधाए रे। भगवान ह कइसे कइसे दिन देखाथे नहीं, सपना कइसे आए हमला, चार जगह जाए लगत हे। और कहाँ चले? हंडा की खुदाई करने? हंडा? नहीं, हंडा उंडा नहीं गा, हम तो इसने खेत ले देखे बर जात हन। ए, रापा कुदारी लेके कहाँ जात हव जी? वो तो अभी ये दे धान उन मिंजई के दिन में ब्यारा उरा के सफाई बर आय। नहीं, मोला तुमन ऊपर पहले से शक रहिस हे, तभे मैं हा कोटवार तुहर पीछे लगा दे रहे हंव। ले, जान रहे तो कोई बात नहीं है, सब मिल बांट के सब कर लेबो फैसला ला, है ना? आओ, चल, हाँ, चलो। ऐसे बात करो ना का? चलो, चलो, चलो। चलो। दाऊ एक नंबर आदमी हरे सरपंच महोदय। हाँ, सब झन ला बराबर बराबर दूहूँ कहाथे। एक नंबर आदमी, हमरो मन के भला हो जी सरपंच महोदय। गरीब आदमी हमन, नहीं? ठीक है, ठीक है, बन जाएगा। अरे बेटा, रुक तो, रुक तो। ये तो हमर पुराना मंदिर है ना, ओकर मूर्ति सही दिखाथे। कहा था मंडल, ये तो पुराना मंदिर के मूर्ति हरे। ये एकरे चोरी हो रहिस ना। देखे सरपंच महोदय, गरीब किसान मन के जमीन ला औने पौने में ले लेके ये मन गौंटिया मालगुजार मंडल बन गे मन, हैं। कोन चोराय होही? ये गौंटिया अच्छा चोराय होही। जमीन ओखरे। अउ ये मंडल ह का काहत मोला मिले दिस ना, कोनो ल झन बताबे। मतलब इहू एकरो हाथ हे एमा। ऐसे? एकरो हाथ हे मंडल के भी। हाँ। कैसे गौंटिया? खेत तो तोरे ना, अउ ते एला बेच डरेंव कहात हस? अउ पुराना मंदिर के मूर्ति ल चोरा के तुमन खेत में गड़ियाए हो? मैं का जानहूँ, सपना ये देखे हे मंडल ह, अउ ये बताइस हे कि जैसे जैसे बात हे कि के, त मैं हे दाए हंव मगर। मैं नहीं जानंव, कुछ नहीं जानंव, तुही मन ला जेल होही। अभी बलावत हंव 112 ला। वाह। वैसे थोड़ी होही। वो मंडल जानही, अउ ये एकर खेत, मैं तो एला बेच डरे हंव, ये जानही। मैं कार कहीं जानहूं। कइसे मंडल? तोला जब सपना आइस हे, हैं? तोला जब सपना आइस त गांव के चार सियान मन ला बतातेस। अउ तुमन अकेला अकेला आके तुमन का करत हव जी? अइसने करहू जी? अरे अब हम भगवान के पूजा पाठ करथन, तेकर नाम से हमला सपना हे। अब हमला का पता रहिस कि हाँ, अंडा से ज्यादा भगवान मिलही कहिके। अब हम एला बेचे हन, हाँ, तब ये जानही। अब यहाँ हम गाड़ते थोड़ी गा, ये मन चोरी करके गाड़े हे। ए कोटवार, ए तीनों झन उठा के लेके रे, जेल होही ए मन ला। ये तीनों झन ला? हाँ। तुरंत लेके मन ला। चला तो। ये तीनों झन हरे ना? हाँ, ले। जा। चला तो। या, हमन कुछु नहीं करन, ये एकर खेत में आए, हे, एकर हरे, ले। अच्छा, ये हरे? त? एला जेल होही, एला जेल का, जेल, चल तो। तोला फांसी होही, फांसी, तोला फांसी दो। तुरंत लेके। हमर बड़े साहब ना, तोला मियान में लटकाही। लेके ले तुरंत उसमें। ये चोरी करे हे, महाराज, ते ना मूर्ति ला ले जाके पूजा पाठ करके करबो, हाँ। मंदिर में गंगा उंगा जल में धो लेबे, मस्त नहवा लेबे, अउ सीधा वो में प्राण प्रतिष्ठा कराबे, अउ का का खर्चा लागही, तेला बताबे, मैं दोहूं।